निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्।
फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट् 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 ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट् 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 ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट् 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 ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु
भाग्योदयं कुरु। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं
श्रीं भाग्योदयं कुरु